महाराष्ट्रामध्ये भाजपचा एक खासदार बोलतो आहे की महाराष्ट्राबाहेर मराठी माणसांनी पडून दाखवावं आम्ही त्यांना आपटून आपटून मारू खरं म्हणजे भारतीय जनता पार्टीचं सरकार ज्या टायमापासून या देशमध्ये किंवा या राज्यामध्ये आलेलं आहे कामाची गोष्ट होतच नाही ना शेवटी काय जाती जातीमध्ये भाषा भाषा मध्ये कोण कोणाला मारतोय सरकारचं काम आहे सगळ्यांना संरक्षण देणे कोणी चुकीचं काम करत असेल कोणी कायदा हातामध्ये घेत असेल त्याच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे आज महाराष्ट्रामध्ये शेतकरी आत्महत्या करत आहेत महिलांवरती अत्याचार एवढ्या संख्येने वाढलाय की आजपर्यंत झालेलाच नाही आणि आता भाषामध्ये मराठी भाषा लोकांनी शिकलीच पाहिजे आणि आलंच पाहिजे जर येत नसेल तर जर कोणी मारत असेल तर त्याला सरकारने बसला ना पाहिजे त्याच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे मग ते गुजराती असू दे सगळ्यांना आज प्रगती कुठे चालली आहे आजूबाजूचे देश कुठे चालू आहे जर चान्याला बघायला गेलो तर ते तीन दिवसामध्ये पूल बांध देत आहेत त्यांची स्वतःची एअर टॅक्सी येत आहे आणि आपण फक्त जाती आणि भाषा आणि मंदिर आणि मस्जिद मध्ये मंजी अडकलेलो आहे लोकांना कामकाज नाही याच्यावरती चर्चा होत नाही आणि मीडियाना पण अशीच गोष्टावरती जास्त लक्ष द्यायची काही गरज नाही भाषा हे शिकणं गरजेचं आहे पण नाही शिकलं तर काय चुकीचं नाही त्याच्या हिंदी भाषिकांना उर्दू बोल आता पार्लिमेंट असू द्या कि विधानसभा असू द्या मूर्खांची संख्या आणि क्रिमिनल लोकांची संख्या वाढतच चालली आहे तुम्ही काय अपेक्षा करू शकता ज्याने अभ्यास नाही ज्यांनी कधी काही चांगली कामं केली नाही त्यांच्याकडून अशीच सगळी स्टेटमेंट येणार आहेत अशा मूर्खांबद्दल बोलणं मला वाटत नाही योग्य आहे ऐसा है की महाराष्ट्र के अंदर मराठी भाषा आना चाहिए और लोगों ने मराठी सीखना भी चाहिए लेकिन अगर किसी को आती नहीं है तो किसी को किसी को मारने का अधिकार नहीं है और अगर कोई कानून हाथ में उठाता है तो उसके ऊपर कठोर से कठोर कार्रवाई होनी चाहिए और अभी महाराष्ट्र के अंदर आप देखिए किसान किस तरीके से आत्महत्या कर रहे हैं महिलाओं के ऊपर अत्याचार इतना ज्यादा हो गया है जिसका कोई हिसाब ही नहीं है इस महाराष्ट्र के अंदर पुलिस के ऊपर सबसे ज्यादा अत्याचार हो रहा है जहां देखो वहां कोई पुलिस के ऊपर गाड़ी चढ़ाई दे रहा है सत्ताधारी के लोग जो उनको गालियां दे रहे हैं और अभी तो धक्का में तक का इस नौबत इस महाराष्ट्र के अंदर आ गई है और लोगों के सामने उनके पास कुछ जाने की बात नहीं तो इसी तरीके के बढ़ावा देते हैं जब तक का सरकार या पुलिस बढ़ावा नहीं दे तब तक का महाराष्ट्र में कोई गुनागार गुना कर नहीं सकता है। तो कुछ काम नहीं किया सरकार ने इसीलिए ये सारी चीजों को ज्यादा प्रोत्साहित कर पहली बार थोड़ी हुआ है इससे पहले जब मुख्यमंत्री शिंदे साहब थे तभी भी इस तरीके से कई जिलों के अंदर इस तरीके से जी आर निकला डीपीडीसी के अंदर से वर्क ऑर्डर निकला वर्क ऑर्डर निकल के सारे पैसे खा गए उसके बाद जो है अभी तक कोई कार्रवाई नहीं हुई साधा आदमी अगर कोई ट्वीट कर देता है तो उसको छ महीना अंदर डाल देते हैं साल साल भर अंदर डाल देते हैं साधा आदमी कोई सरकार या सरकार के मंत्री के बारे में बोलता है तो उसको जो है जेल में इतने दिन डाल देते हैं जिसका कोई ठिकाना नहीं और यहाँ करोड़ों रुपया जो टैक्स पेयर्स का है इस तरीके से बोगस काम होता है और उनके ऊपर कोई खास कार्रवाई नहीं होती और छोटी मोटी कार्रवाई होती है कुछ दिनों में वो लोग बेल से बाहर आ जाते हैं कार्रवाई ऐसी होनी चाहिए ये तो एक हिसाब से इनडायरेक्टली असेंबली चल गई उनकी इनडायरेक्टली जो है वो कानून अपने हाथ से चला रहे तो इस तरीके के काम करने वालों के ऊपर एमसीओसी के तहत ही कार्रवाई होनी चाहिए हंड्रेड परसेंट अधिकारी इसमें नहीं होगा तो वो सर्कुलटी कैसा होगा उसके टेंडर ही कैसे निकलेंगे उसके बोगस वर्क ऑर्डर ही कैसे निकलेंगे एरिया के अंदर जो होता है वो नीचे लेवल पे काम को देखने वाला ऑफिसर्स होता है उसके आगे बिल बनाने वाले ऑफिसर्स होते हैं तो ये पूरा सिंडिकेट है और आप देखिए महानगर पालिका हो चाहे महाराष्ट्र की सरकार हो ये तिजोरी पूरी जीरो करके जाएंगे ये लोग जो है मुंबई शहर को और महाराष्ट्र को बर्बाद करके ही छोड़ेंगे कर्जदार करके ही छोड़ेंगे लास्ट में जो महाराष्ट्र की जो प्रगति है वो आपको कुछ सालों के बाद कहीं कुछ दिखाई नहीं देर शाम है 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 उनका उनका कहना कि कि सपना हिंद होना चाहिए नहीं वो तो टेलीफोन से सबसे बात करते हैं मैंने टीवी पे देखा वो ऑनलाइन जो है भगवानों से और सब लोगों से बात करते हैं तो भाई वहां तक का तो मेरा टेक्नोलॉजी पहुंचा नहीं इसलिए मुझे लगता नहीं कि कुछ बोलना चाहिए और देश की जनता भी समझना चाहिए कि ऐसे कानून भी इस देश के अंदर बने हुए कि इस तरीके से कोई हरकतें करता है तो उसके ऊपर कैसी कार्रवाई होनी चाहिए

आज मुंबई शहरामध्ये शिक्षकच नाही मोठ्या मोठ्या इमारत टेंडरच्या माध्यमातून मानलं जात आहेत पण मुलं वाढत आहेत त्यांनी शिक्षक नाहीत तशीच परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे बरेच गावामध्ये जर तुम्ही जाऊन बघितलं तर जी शाळा आहे त्याची परिस्थिती काय काही शाळावरती तर पत्रेच नाही काय शाळामध्ये तर लाईटच नाही आणि शिक्षणचे बद्दल मला वाटत आहे की थोडे वर्षानंतर आपण बिहारची पण मागे जाऊ they not.